प्रयाग क्वीन। संगवारी हो, बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज जाने वाला है सब कोई घर, सब कोई अभी घर बर निकलत हे। तो अभी थोड़ा देर के लिए छोटे बुआ घर के यहाँ मिले बर आए हन। एकर यहाँ आए नहीं रहन तेकर सेती, तो चलो यहाँ एक कनी मिल लेथन सबसे, बुआ मन से, यहू मन ला टाटा बाय बाय कर देथन, ठीक है। तो ओती माँ मन आवत हे, चलो। बेटू, बेटू, ए बेटू, टाटा कर दे। टाटा कर दे बेटा, बाय कर दे, बाय। बाय। खो, मोरेच वीडियो चलत हे। देख, हमर घर हे या। संगवारी देखो टीवी में, मैं टीवी में आथों करके बोले कि देख तो टीवी में। रुद्राज। संगवारी हो, जब मैं छोटे बुआ यहाँ गे हों ना, तो बुआ हमर वीडियो ल देखत रहिस हे, मोरे वीडियो ला। तो ना, पापा ला बताहों कि पापा मैं टीवी में आथों, पापा ला पता नहीं रहिस हे कि टीवी में भी यूट्यूब चलथे ऐसे करके, तो ना कंफ्यूज हो गए थोड़ा से, ओ ये कैसे आथे टीवी में ऐसे करके देखे लग गए करा, ओकर रिएक्शन ला देख सकथो। तो पहली ना टीवी में आना नो हर हर आहे, अब तो मतलब कोई भी आ सकथे टीवी में, है ना, ऐसे तो पहली टीवी में आथे ऐसे करके बहुत नो हरहा बात रहे हमार मन के लिए। तो खासकर पहली ऐसे कोई न्यूज़ चैनल में या फिर कहीं पे भी टीवी में दिख जान ना, पूरा मोहल्ला ला इकट्ठा कर डरन कि ये देखो हमन टीवी में आथन ऐसे करके। आप मन साथ होए कि नहीं, इसे कमेंट करके बता। मतलब पोहा खा के जाहूँ कहिके। फूफू। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये संगवारी हो बात है उन दिनों की, मतलब ये ओ दिन के बात हरे जब सब कोई छट्ठी के बाद दूसरा दिन रुक के तीसरा दिन घर लौटत रहिस हे। सब कोई घर लौटत रहिस हे, सबके वीडियो अपलोड भी हो चुके होही वापस घर जाए वाला, बस मोरे वीडियो बाकी रह गे रहिस हे। काबर कि मैं तो वहीं बलौदा में रुके रहे हूँ ना, काबर कि मोर फोन जो है ना संगवारी हो, कई महीनों से बिगड़े पड़े रहिस हे, मतलब स्क्रीन ह, तो स्क्रीन ला बनवाए के नाम से ही मैं वहाँ पे रुक गे रहे हूँ। तो मैं इतना दिन से वीडियो नहीं डाल पात रहे हूँ, सिर्फ एकरे वजह से, एकरे वजह से मैं एक्टिव नहीं रहे हूँ। अब एकरे वजह से मोला बलौदा में रुके ल पड़िस। सब कोई घर चल दिस हे, ओकर बाद मैं बलौदा में करे रुके हूँ। तो बलौदा में रुक के का का करे हूँ, का का मस्ती करे, तो देखो आप मन वीडियो में आगे, चलो बने रहो। संगवारी हो, पूरा मोर मोबाइल ला बनवा ले, पूरा एक दिन बाद देखो अभी मोबाइल शॉप में हूँ भैया के, और मैं भी मोर मोबाइल बन के फाइनली पूरा एक दिन बाद अपन मोबाइल बिना अधूरा रहे। संगवारी हो, अभी रिंकी दीदी बैंक में कुछ काम है, तो हमन सबले पहले तो अभी बैंक आए हैं। ठीक है। संगवारी हो, देखो मैं भी रेडी हो चुकी हूँ, घर जाए बर तैयार हो रहे हूँ, लेकिन बाबू मन देखो कैसे खेलत हे। संगवारी हो, अभी रुके मैं बड़े बुआ के घर में। आज मैं जाने वाला रहे हूँ घर, रेडी भी हो चुके रहे हूँ नहा वहा के, लेकिन बस थोड़ा सा लेट हो गए, बहुत धूप हो गई, तो बुआ मन बोलिस आज मत जा भई, काली सुबह चल दे वैसे, ठीक है। तो मैं अब काली जाहूँ, आज रुके, आज घूम लेते बुआ घर, आजो मस्ती कर लेते हैं, ठीक है। तो चलो अभी तो वैसे मंझनिया हो गई, मंझनिया बनबो, खाना वाना खाबो, तो आप मन ला मिलते हैं सीधा शाम को घूमे जाए के, ठीक है। हे ते संगवारी हो, शाम के बेरा हो चुके हे, अउ हमन जाथन अभी घूमे बर, है ना बाबू? सिया, सिया देवी, काली। तो चलो संगवारी हो, जाथन मार्केट। कौन कौन जाही हो? दीदी, बुआ। त संगवारी हो, देखो मैं, दीदी, प्राची अउ ओती बुआ, सब कोई जाथन अभी घूमे बर बाजार। वो दो तीन चलो। के दे, अउ काई का? सब कोई मिल गए। ये वाला ले लेबे, ये बड़े वाली है। हाँ। अबे छोटे वाली मोर रुचि दीदी है ना, हाँ। ओकर भाभी है मन। हाँ। कौन गुड़िया? मैं ब्लॉग बनाती हूँ। अच्छा। ए, हरे का दीदी है। इसका बेटी है रे। तो बुआ, मामी, नानी एकर मन घर रुकहूँ, शाम कन शॉपिंग में नी जाबो, ऐसे हो सकथे का बुआ घर आए रबे तो आए दिन, मतलब गाँव आए रबे ना तो आए दिन शाम को घूमना फिरना लगे रथे। तो एकर बुआ मन सबसे पहले आए सोना चांदी के दुकान में, तो हमन एकर गोल्डन के कांच लगे रहिस, ओमे ऐसे बड़े आदमी मन असन मेटमेटा के सेल्फी वेल्फी ले हवन। अउ एकर दीदी देखत हे चांदी के चूड़ा लइका मन बर, कोई ला दे बर। तो एकर ना ओकर बाद में अउ प्राची ओकर मन के शॉपिंग से त्रस्त होके, परेशान होके हमन आ गेन बाहर मोमोज खाए बर। अउ दिशा दीदी भी मिल गे हमन ला एकरा। तो चलो सबसे पहली हमन ह खा लेथन मोमोज, बहुत दिन से तलप रहिस हे, मोमोज खाए ल नहीं मिलत रहिस हे। चलो खा लेथन पहली तो। मोमोज तलावत हे, अउ देखा मंचूरियन बड़ी रखा हे बे। अउ घर आए के बाद ना हमर छोटे छोटे नौटंकी मन ह ना, अपन ना ड्रामा दिखात रहिस, तो ओकर मन के डांस ला देखो संगवारी हो। सुड़ा हाथ कच्चा बादाम, कच्चा बादाम। वाला। विवान, ओतका बेर करत रहिस ना, ऐसे मटक के ऐसे कर चल। और मच्छर कैसे नाचते हैं? और दूसरा गाना, और अच्छा क्या आता है तुम लोग को? पुष्पा, सामी। करके दिखा, चल सामी। अजय सामी, अजय सामी, ए सामी। आओ चल, मैं झुकेगा नहीं साला। नहीं साला। ए, तेरी झलक सरफी कर ना। तेरी झलक सरफी, कनिहा रचक गे। मदक बर्फी। वो हमन आगे हन अभी गुपचुप खाए बर ना, वो हमन खाए के बेर पहुंच गए। ए मन ना एकदम खाए के बेर मेन। हो दे, हो दे, तू दोनों देखा। संगवारी हो, संगवारी हो, अभी हमन ह घर आ गए, अभी खाना वाना निकलत हे करा। तो अंदर में बैठे बुआ मन ह, थोड़ा देर बाद अभी खाना खाबो। मार्केट से आ गए हन, कहीं कुछ शॉपिंग करे हन, खाए पिए हन, गुपचुप खान, भाभी करा खाना निकालत हे। तो आप मन ला मिलथन खाना खाए के बाद संगवारी हो। ये देखो, तो हमन ह इसने गुपचुप खाए ल गे रहे, कहीं जगह गे रहे हमन, तो मिलथन आप मन ला थोड़ा देर। रात के बेरा म खाना वाना खा के अभी मन सब कोई बैठे हे करा, बुआ सोए हे, रिंकी दीदी वीडियो देखत हे हमर मन के, और लइका मन के अलग ही दुनिया में गेम खेलत हे अपन मन के। मच्छर, मच्छर मन उड़ात हे। मच्छर के आँखी बरत हे दे, लाल लाल, ले दे, ले तोर जीभ ला दिखा, जीभ ला दिखा। ये देखो संगवारी, सबसे लंबा जीभ वाला लइका, ऐसे नाक ला छू अपन। ले, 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 ले। तो चल बता, तोर फेवरेट मौसी कौन? मैं। तोर फेवरेट मौसी कौन? मैं। ए दे संगवारी हो, अब बहुल पूछथन। ए लइका आ तो। देख संगवारी हो, मोर भाजी मोर बाहू के थे, लेकिन पाप के। काली के देख लेती हूँ। ये है मेरा भतीजा। है, मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? बुआ। हेलो गाइस, ये है। Hello guys, hello guys. ए, यहाँ तो बच्चा। हो, ये हरे मोर भतीजा। अरे, नीचे झुक, नीचे झुक ना, नीचे नहीं झुका। ले। ये ते। अब, हाँ, ते बता, तोर फेवरेट मौसी कौन? ते। तो संगवारी हो, हमन ह एकर बैठे हन। मोर मोबाइल आज अब्बड़ बनिस, अब्बड़ दिन बाद बिगड़िस ना, ए, बिगड़ के अब्बड़ दिन बाद बनिस, तेकर सेती मैं भारी खुशी। कौन है? Hello guys. Hello guys. क्या कर रहे हो गाइस? क्या कर रहे हो गाइस? Video call. हाँ। चल गाइस, बता गाइस, तोर फेवरेट मौसी कौन है? मैं हाँ। निन्नी मौसी बोल। निन्नी मौसी। बाबू एक गेम खेला संगवारी हो, दिखा कैसे खोलना है इसको, इसको खोली। रुको रुको, ठीक है, इसको खोली। अब एला खोले। ये अब एला खोले। चिक चिक ढाय, चिक चिक ढाय कैसे करेस? अब एला खोल। चिक चिक ढाय कैसे करेस, पहले देखा। अच्छा, अब एला खोलो। ये ले। हैं? Mini gun. दिखा मिनी गन ला। हाँ, चल, अब एला खोलो। ये। हाँ, मोर मार के भाग गे संगवारी हो। ला खोलत, ये। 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 Mini gun. ये। त लइका मन सन लइका बने में मजा आथे, कभू कभू बहुत ज्यादा मजा आथे। अउ रात कन भैया एकरा आइसक्रीम लाए रहिस हे सब कोई बर, तो सब कोई एकरा फुल खुश हो गे। लइका मन ह सब कोई बर अलग-अलग फ्लेवर के लाए रहिस हे, त ओमन लइका मन तो जानथो जे आइसक्रीम सबले सुंदर दिखथे उही वाला ल खाथे। त ओमन ह कटोरी वाला आइसक्रीम ए जगह खात हेबे, जो बहुत ज्यादा टेस्टी रहिस हे। केसर कुल्फी खाए हन एकरा। तो संगवारी, आज के दिन कुछ ऐसे गुजरिस, पूरा खवाई पिए के साथ। हाँ, और लास्ट में आइसक्रीम, बहुत मजा आ गया। तो आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर ले ना। मोहन खमान कैसे लगा तोला? इसने संगवारी हो, लइका मन के लूट लूट के मांगे मजा आथे, सब फ्लेवर ला टेस्ट करे मजा आथे। जा ले एक चम्मच खवा चल मोला। टाटा, तब तक के लिए बाय बाय।